हाय मधु। हाँ माँ। बेटी, एक एक गोस्से गिण गिण के धरण लाग री, फटाफट भर की हेल अर तावली पोंचे न घरां, घणे काम पड़े सैं। के काम पड़े हैं माँ? सारा तो काम करके ही आई हूँ, अर जिंदगी बहुत लंबी पड़ी है, नू भाज भाज का काम करांगे ना तो रह लेंगे। बेटी, मैं तो 62 साल की होगी, अर इब तई भाज भाज काम करया, किते ना मरी। तेरा के सै माँ, तू तो पुराणे जमाने की सै। क्यों बाण, मेरे में सांस मांस कोनी, अक जी कोनी? फिर तू क्यां तै गैल पड़या करे बात गैल? काम हमने करणा सै, हम कर लेंगी, तू क्यां तै चौधर बण्या करे? ए गैल कोन्या, देख, वा तड़के काम भी करके ओळा सोळा घर का, अर खेत में जा ली 7 बजे। हाँ, अर कपास तो उसका जो काम था ना, वो उसने करण जा रही वा। वा कपास है ना, उड़े खेत में खिंड जागी, खिली पड़ी सै सारी। एक माणस के दो दो बणन हो रहे सैं, जो थोड़ी बार जोटा मरवाया तो किमे बिगड़े तेरा? दो दो ढाल का काम माँ मेरे पे कोनी होवे। के तो खेत का ही करवा ले अर के घर का ही करवा ले। अर जब मैं खेत का करूंगी ना, तो चा भी बना के मेरे तै वा देगी। 7 बजे उठती ए खेत में जांगी, अर जब घर आऊंगी, मन्ने घर का काम बण्या होणा चाहिए। ये रल मिल के करया करे सैं, अर जिब काम बड़मा आया करे और घर का। रल मिल के करण लाग रे, वा खेत का करे, मैं घर का करूँ सूं, और कुकर करया करे? एक जोटा हो गया रे, बेटी ने बिटोड़ा का सारा, बता के गोस्या के लिए बतलाओ सै। तो मन्ने करणा, मैं कर लूंगी, तू क्यां तै टेंशन ले रही है? घर का मन्ने सारा कर लिया, जाके देख ले एक बे। बेटी, यो मोटा मोटा काम तो मैं भी संभाल लूंगी मेरी माया, अर दोनों जणी लाग के उस खेत ने संभाल लियो। आपां ने और लगाणे पड़ेंगे वो मेहनती, इतने रुपये वो ले जाएंगे, नुकसान तो अपणे ही घर ने सै ना। देख बरमा, सीर में सां, अर जब घर में शांति चाहो है ना, तो बीच में टांग मत अड़ाया कर। जब वा ए मन्ने किमे ना कहंदी, तो तू क्यां तै पाछे लाग्या करे? ए कहंदी क्यों ना, आगे पीछे तो घणी ए बड़बड़ाओ सै, बस इतना फर्क सै, वा तेरे आगे किमे ना कहंदी। पाछे तो माँ चाहे मेरे बारे में किमे रो, आगे तो कोनी कहंदी ना, जिस दिन आगे कहेगी ना, मैं आप देख लूंगी। ए, दोनों कट्ठी रल मिल के कर लियो, उस बरगी होड़ ना होंदी, थारे घर ना बचत होवेगी। माँ डट जा, मतना कलेश करया कर, रोज का काम हो गया तेरा, एक एक चीज ने छेड़ी जा है। चोखा बेबे, मानो तो कोई नी, थारा मन की करणी सै। हाँ तो क्यां तै कह्या करो जब तन्ने बेरा हम मन की करांगे। ठीक सै तो गेर ले गोस्से तो। चल आऊं। ये भी मैं ले आऊं। चल आज ले, धरूं सूं, ले चलता थोड़ा। घणा ले जाण का शौक हो रहा है तन्ने। ले चलूंगी मैं तो। ले। चल। आजा तू, आजा, तै माड़ी हाँ, तो पाड़ राखी, बुढ़ापे में भी नचली कोन डटदी। ला करिए दिखाओ रानी कट्टा। हाँ, वैसे यो कट्टा कदे नी ना, कदे नी ना, न्यू ही लागे रहूंगा। तो इसने बीच में धर लेना है। झोली बांध लेन तू। क्यों बांध लो झोली? घणा स्याणा है। घणा स्याणा है। ले जा तो इसने परली कान सरका लेगा, बेरा ना के टूम लको रहा है। इसमें को टूम ना, कपास है। अर तू तेरा कट्टा लिया नहीं, बाल्टी लिया। क्यों ले आऊं बाल्टी? तेरे तड़का सो रहा है। तो इसमें क्या दिक्कत है रे? इस फेर में तो ठा के चाले ना, जो कट्टा मन्ने ठा के चालना पड़ेगा। फिर क्या हो गया? 25 किलो। टूटा है? अरे खोवा टूट ले है। खोवा टूट ले। मैं ठा लूंगी, तू टाल कर दिए। हाय हाय ना करे। नू तो ना घर ने दो घड़ी के किमे काम करवा के आ जाऊं, आ जाएगा मुंह ठा के ने, बेरा पीछे लागी रहेगी। अच्छा, सवेरे 6 बजे चाल के आऊं, ओस में किमे चुगी जागी ना, बोझ ए बनेगा। तो मैं भी घर का करके आऊं सूं, आंदे साथ लाग गया सुनाण, जना। इसा के करके आई है? ये टूक छेद की ले आई है बस। पाणी आ रहा था, सारा घर का काम करके आई हूँ। अर इसा यो गाम सै, 3 दिन में एक बार पाणी आओ सो रे। अरे, तो गाम तो ठीक का था, फिर यो सारा नाश इन लुगाइयां ने कर रखा है। इबके सरपंच भी लुगाई बन गई, थारा हाथ में चौधर आ रही है। एक तो है ना, इतना फालतू ना बोले, ये लुगाई ना हो ना तो किम्मे कोनी हो। ओहो, हाँ, तो हमें सारा घर बसा रख्या हो जब बात आओ सै। हमें लड़ो लड़ाई, सारा घर बसा रख्या है। मन्ने नू बता, तू मन्ने सुनान लाग रहा, एक वो घर में बैठी महारानी, उसने भी कह लिया कर किमे कि मन्ने ठेका ले रख्या है खेत मान का। उसका लोग कमाओ है, नौकरी लाग रहा है। अच्छा, जणा हम तो किमे करां ए कोनी। अरे तू न्यू बता, घर ना जाके जो थोड़ा बहुत धंधा तू फूक लेगी, तो तेरा के घस जाएगा? फूकू ही हूँ, घर का भी करका हूँ और फिर खेत में भी करूँ। एक बात बताऊं तने, ये रांडी रोणी ना रोवे ने, रांडी रोणी ना रो। अरे बस। जमींदार वाला काम सही सा, चाहे तो पच पच के मर लियो, और चाहे घर ना नहा धो के बैठ लियो। सही है भाई, उनकी कमाई कमाई और म्हारी किम्मे कोनी। जै हिसाब लगाण बैठूं ने, तो उन तै तीन गुणा फालतू कमाऊं सूं मैं। घर का भी करूं, खेत का भी करूं, खेती आ जा उसमें घणे दो सूट खरीदण जोगी भी कोनी रहूं मैं फिर। सारे काम होंगे, हाँ, ठीक सै। फिर जमींदार की गिनती ना होया करे काम की। ना होया करे। ठीक सै, जब किते चले भी जावां ना, तो कोई न्यू कोनी कहे, "ले भाई, इसने मुड्ढा दे दे, कुर्सी दे दे।" हैं। अरे, वो हांडा बावली पूछ, कूद पाड़दा, चाहे वो अलल भी कर रहा हो। फिर तेरे समझ में किसने तो मैं समझाऊं सूं? मन्ने ना बेरा, जब तेरे बस की ना है ना किसे तै किमे कहना, तो अपने न्यारे भांडे टेक ले, मैं तो न्यारी पोक खा लूंगी। लुगाई, धीरी धर ले, क्यों घर के टूक करण लाग रही सै? न्यारा हो जा, के हलवा समूह तक ऐसा है? वा महारानी तो नू भी को सोचे ने के ले खेत मां तै आई है, तो ये टूक ए पो लूं, जाकर टूक भी मैं पोऊं और पोया पाछा आओगी, थाली में घाल लेगी और घाल के सीधी बेडरूम में बड़ जाए। जूठे भांडे भी कोन धोवे, वे भी मन्ने धोने पड़े सैं। हाँ, मेरे कन दुआ लिया करो। दुआ लिया करो। मैं तने भी कहूँ, न्यारी हो जाऊं सूं, और जिस दिन न्यारा होगा ना, उस दिन देख लिए, लात मार के काढेंगे तने, और ऊपर तै कह देंगे 2.5 लाख कर्जा है, वो भी तू ही तार। अरे क्यों इतनी लंबी सोचण लाग रही है? सोचनी पड़े है, जब तेरा जिसा खसम मिल जा ने। हाँ, इतनी लंबी रेस के घोड़े पे मन्ना बैठा है। अरे यो घर बसा ले। बसा रही हूँ ना, तो तेरे गैल लाग रही हूँ ना, मन्ने भी आराम तै घर ने बैठ के खाणा हो सै। कितना दुखी होए खेत मां आके ने। अरे भाई, थारी लड़ाई पावे, ठीक सै घर ने बैठ के खाए, मन्ने बेरा सै, तेरा टेम हो रहा घर ने जाण का। वैसे तू तो न्यू सोचा है, इस काम तै पेंडा छुटा जा मैं। तू सारी हाण मन्ने क्यों गलत समझे जा है? जै इसा साथ ना दूं ना, कितन तू 6 किल्ला में कपास बोवे। मैं तने गलत कोन समझूं ना। अरे मैं किसे ने गलत कोन समझूं, मैं तो न्यू कहूं, देख आप काम करांगे ना, तो अपना ही काम आवेगा। ठीक है। अरे ये कित ले जाएंगे माँ अर बाबू, अर वो छोटा भाई नौकरी लाग ही रहा है ऐसे। तो नौकरी लाग रहा है तो उसकी कमाई है, उसकी बन्नो खासा पान कोन दे वो। और इसमें खेती में वो सारे बरते हैं, या कौन देखे? मैं नू कोनी कहती कि अब घर खर्चा कौन देवा या कमाई का खर्चा, मैं नू कहूँ कि आदमी रल मिल के जितना काम हो जाए उतना ही सही है, पर वा लुगाई कौन समझती इन चीजां ने। ठीक सै, के तो मैं भाई तै बात कर लूंगा ना, बाबू तै बात कर लूंगा। ठीक सै, तेरे लिए बात का तो मैं करूंगा तोड़। वा ने चा लेके आई थी बना के, ठंडी और होगी। चल गरम करूँ इतने में। इन रांडी रोवणे हो ने, बस चा की घूंट सीळी कर दी। तो ताती करूँ, बाळूं मैं चूल्हा तो। ठा ले। ले आ, मन्ना बेरा। लिया बस, देख ले, रूस की न्यू चाली है। आ जा जा काक, के लखाण लग रही है, तने तो बिघन कर दिया। देवर, एक बार माचिस दियो, वो चा लेके आई थी, ठंडी होगी, ताती करूंगी। अरे भाभी, के करेगी तू उड़ै खेत में आग बाळ के न, अपणा घर नै ताती कर ले जा। ना, रहण दे, मैं मेरे देवराणी दुखी कोनी करणा चाहती। ओड़ै चूल्हा घाल तो राख्या है, चा चू गरम करण खातर कर लूंगी मैं। न्यू बता, गैस सिलेंडर ले रख्या, उस पर धरणी है तो सै, और जब बाहर तै पांच चार माणस आ जा, फिर भी तो बनाणी ही पड़े है। किम्मे कोनी, उधर भाई छोह में आ जाएगा मन्ने, तू माचिस ला दे। यो किते छोह में कोनी आवा, आप तो यो काला नाग सारी उम्र लिकड़ी इसी खेत में, और तेरी टिकट कट रही है गलत, तेरी ब्रेन माटी करवायो बड़ी आली। किम्मे कोनी, ये दोनों रल मिल के काम करांगे, जदे तो काम बनेगा। एक बात बताऊं धरती, ये खेतन छोड़ के ना एक बढ़िया काम बता दूं हूँ, जे करो तो। देवर, कहते मजे लेने लाग रहा है, इसा कौन सा काम आ गया जो हम कर सकां हां? और म्हाने तो खेती तै अलावा किमे काम भी तो कोनी आवे, और म्हारे कर्मा में यो खेती का ही काम तो लिख्या है। री भाभी, बावली रहेगी तू, वो काम भी खेती तै जुड़ेड़ा है। इब तमने बाड़ी बो रखी ना, इसकी जगह जुआर बो दियो और चार पांच म्हैस ले आइयो, दूध न 70 प्लस जा रहा है, घर का काम और घर की घर में। है देवर। है का, के बात होगी भाभी? न्यू बता, खेती में भी काम करना पड़े है और म्हैसां का भी काम करना पड़ेगा। नहाए धोए रहो, 2 घंटे सवेरे और 2 घंटे शाम ने। या बात तो सही कह है। चल मैं कहूंगी तेरे भाई ने। और चार पांच म्हैस तो हमें दोनों धणी बीरां ने के ज्यादा है? फिर वो है, वो मानना तो कोनी हो कसम है। वो तो अपनी माँ की, अपने भाई की माने जा है। भाभी, यो ही तो रासा हो रहा है। देख, मैं भी ना खूब खेती करया करता, 4 किल्ले दे रखे ठेका ने। और 3 किल्ले में बो रखी थी तो जुआर, 1 किल्ला बच रही है, दोवां की दी चरा है, दोवां में बरसीम बो दूंगा। सही कह है। बचत तो खूब होती होगी। हाँ, और के, 70,000 रुपये बरसीन बेच दी 1 किल्ले की, इब लग बीजी नहीं है, एडवांस ले जी अगले, और 1 किल्ला म्हारा लाग जाएगा। ठीक सै। देख, पीसे के पीसे आ जा, ना इतनी मेहनत करनी पड़ती, ना गात टूटदा। और तेरे लिए देवरानी तो नू को मेरा म्हारा जमीन है कितनी, क्योंकि खेत में तो जाना ही कोन पड़ता अगले ने। जदे मैं करूँ, मैं काम भी इतना, फिर भी वो इतनी बनी ठनी रह जा है। बस घर घर का काम संभाला है, चाहे फिर यो जुगर म्हैसां की ले दे करया करा ना। भाई कुआं व्यापारी आएगे, कुआं पांच चार माणस गांव के आएगे, देखण खातर, सलाह लेण खातर, कोई दिक्कत ही कोनी है। काम जमा बढ़िया चल रहा है। और दूध का दूध घर में कद्दे नहीं तोड़ा माच्या, जेठ के महीना में भी तीन म्हैस दूध दिया करती। और आज आऊंगी चार, ये देख के हाथ और साई सुई दे के ना, गाड़ी कोन मिली थी, चढ़ा के ले आवांगे। चल, मैं है ना तेरे भाई तै बात करूंगी। और एक बात और सै, आधी रात का दीना है, तू यहीं बेच लियो, आठ भीड़ लगती दिखे तो। या हाँ, बात तो सही कही। हिसाब से चलना चाहिए, बैल चैल नहीं हो माणस में। अर एक मेहनत करेगा ना, डांगर पशु सै, कित्ते कोन लेके जा, बोड़ेंगे रुपये तो। एक में लाग जा, दूसरी बचू आवेगी। ठीक। यो काम में लम्बा मन पकड़ा था मेरे तो। मैं तो उसे गुण गाऊं हूँ और गांदा ही रहूंगा, नहीं तो ना वो रहंदे सारा दिन डंडा में डंडा। और अपना गाने तो पानी का भी टोटा सै, नर्रा बाजरा भी जा रहा था। ठीक सै, मैं करूंगी तेरे भाई तै बात। हाँ, और फिर भैंस वास्ते तू दुआ देगा? हाँ, म्हैस कितनी लो, लवा भी। अरे, माचिस तो मैं भूल गई थी। हाँ, जब तो कहूँ, जिस काम आई, खेती वाला काम में तो नुए सै, आधी बात तो भूले जा माणस। चल, ठीक सै तो। हाँ। ले भाई, एक डेयरी और खुल जाएगी ना गाम में, तो मन्ने ही फायदा हो जाएगा। मेरा सुसरा बाहर भीतर जाना हो तो गेल गाड़ी में तो चला जाएगा। तो यो काले गट्टां आला मानना तो कोनी सेले पर। मेरा सुसरा बेरा नी कड़े दिमाग जा रहा, खेती में फंस रहा है। और डट जे, ये काम करिए तै, डट जा। के करण लाग रही है? पाणी पीण लाग रही सूं। दिखदी कोन्या? पी लिया? पी लिया। तै कड़ै हांडै सै? अब मैं के हांडूं सूं, उनका सुधीर होर कै रोळा में जा रहा था। अरे एक बात और होगी स्याणी, सुधीर की बहू को ना तकलीफ हो रही है भारी। फिर? फिर के, उनने 50,000 की कही सै, मैं तो ओट आया, मैं दे दे भाई 50,000 रुपये। अच्छा, ओट आया, देगा कड़े तै? तो देंगे, अपने घर ते देंगे, और कड़े ते देंगे? तू बावळा हो लिया के? पहले तेरे हाथ में चौधर थी, किम्मे करया धरया करता, मैं तने कोन्या टोकदी, हैं? गाम में पैठ थी, अर इब तने न्यू बेरा बहू बेटियां का हाथ में चौधर सै, बावळी बात करण लाग रहा, तू किस पर लेके देगा? हाँ स्याणी, बेटे के नाटेंगे इब? बेटे तो कोनी नाटे, वो बहू देण देंगी जिब देगा ना। आड़ै तो मुँह खाड़े रही जा इन बहुआं के आपस में, तू और एक आली न्यारी घाल्या के। स्याणी, गाम राम में रहां सां, अर अगले ने इज्जत करके बुला लिए, इब ना किस तरह कर दूं, तू बता। तेरे के समझ में ना आ रही, इब तेरा हाथ पल्लै ना कि मेरा हाथ पल्लै ना, हैं? ये किसे का तो ले भी आओगा, अर ठा के भी दे देगा, तो तने बेरा कोनी, ये बवासीर नारद मचा देंगे घर में। अर क्यों चौधर करण लाग रहा सै, छोड़ दे नी बीच ने। चौधर की बात कोनी, माणस का माणस काम आया करे सै, हैं? अर ये छोरे ना देंगे तो मैं बाहर तै ठा के दूंगा। इब जबान कर ली तो उल्टा थोड़ी फिरया जा सै। ये बाहर तै ठा के देगा, ये पाछा बुझा सी उघड़ेंगी, जिब घर तै ही ना लेके देगा, अर फिर घर आले तने गिणेंगे गिन्नी, जिब तेरी होगी ना बेइज्जती उनके आगे, तने बेरा पाट जाएगा। तो बेइज्जती तो इब भी होगी स्याणी, ना दूंगा तो भी न्यू कहेगा, अक हाँ भर के चल्या गया, हम तो बिसर राख दिए। ठीक सै तो छोरे तै बतलाण की टाल कर दी पीसां की, बहुआं पे ले लिए, वो देंगी। पर बहुआं पे मैं किस तरह मांगूंगा, तू भी ओळी बात करी जा सै। हाँ तो गिणै तो बहू हैगी, छोरे ने बहुआं ए धोरै जाणा पड़ेगा पीसे लेण, तो सीधा तू ही मांग लिए, देख तने देंगे चटपटे दही बड़े। मेरी बात सुन, और काम हो ना तो माणस की बेरा टाल भी कर दे, इब हारी बीमारी में तो बहुत जरूरी हो सै। मैं कद कहूँ सूं, अक तू किसी के भले ना करे, पर किमे हाथ पल्लै भी होणा चाहिए। ये भल सौ बड़े साधने छोड़ दे, चैन पाओगा ना, एक दिन बेइज्जती करवा के बेबे बरगा मुंह करके बैठ जाएगा। अरे एक बात और बताऊं तने, ध्यान तै सुन, ये जो घर में हालात चल रहे सैं ना, ये भी सब तेरे कारण चल रहे सैं। क्यों, मन्नै ऐसा के कर दिया? तो तन्ने क्यों, तेरा भाई ने कर दिया। जब वो ब्याह न करवावा रे तो सब ठीक था, मैं अपना आप किते न किते ब्याह कर ल्यूंगा छोरियां का। वाह, के बढ़िया माणस सै, मान गई तने, हैं? आच्छे हो ज्या तो म्हारे कर्म, अर जै न्याऊ हो ज्या तो मरियो बिचौलिए के भाई, तो वो सै। अब तू कोनी माननी, मेरा भाई रिश्ता कराओगा, हैं? वो करांगे। मैंने एक और रिश्ता देख रखा था, और बढ़िया आदमी थे, और बढ़िया बालक था। और वा BCA लेकर जा, फिर के करे? खरबूजा ने देखी, खरबूजा रंग बदल्या करे, ना बेरा हो तो। मेरी बात सुन, 10 जगह बेरा पाड़या था, और किसे एक सै, सब न्यू बोले बढ़िया बालक सै, बढ़िया खानदान सै, न्यू किस तरह लिकड़ जा रे? न्याऊ तो न्याऊ माणस होगा ना, उसका भी माथा पर न्यू ना लिख्या हो अक यो खराब आदमी सै। तू तो तेरे लिए चलावै सै, मेरे लिए बात के सुणै सै। ठीक सै, माथा तो मारे ना, चा पाणी पीणी हो, वा बता दे, और रोटी खाणी हो तो सेक री सै। मैं तो रोटी ए खा ल्यूंगा, चा पी के न पहली गैस बणन लाग री सै। बाजरे की बणा राखी सै, गेहूं की खाओगा कि बाजरे की? ना, मैं तो बाजरे ही खाऊंगा, हैं, और लासिया के मग्गा भर ल्याइए। ले आऊं सूं, बैठ जा पोळी में। ठीक सै। आज तो कती वार होगी रोटियां ने, इसा ढंग लागे सै खेत में किसे का हाथ पुचाणी ही पड़ेंगी। जै वा खोला टेम पर धार दे देती तो। आए, तू इब लग खेत में ना गई है? मैं कोन जाऊं खेत खात में, इब मैं घर ने रहा करूंगी। घर ने रहेगी? क्यों? ए, म्हारा तो दिमाग खराब हो रहा था, बुद्धि भ्रष्ट हो रही थी, और इब हम दिमाग तै काम लेवांगे। इसा के इतिहास रचोगे थम, अनपढ़ गवार किते के, न्यूए डांगरां में रहोगे, न्यूए खुड्डां में हांडोगे। ए, तो या ही तो बात सै, डांगरां की ए, पांच सात भैंस बांधूंगी और वे पालूंगी इब। कड़ै सी बांधेगी, कौन से घेर में बांधेगी? वो पहले चार खोला बंध रही है, उन्हें ठोड़ कोनी। जब डांगर लेके आऊंगी ना, तो जगह भी मैं अपना आप देख लूंगी। आ, तो करेगा कौन उनका बुआ? मैं करूंगी, मैं बांधूंगी तो, तन्ने कौन कहवै सै? तो इब तो पहला कर लेंदी, वो चार बंध रही थी। और इब भी डांगर भी जद ए बांधूंगी, जब न्यारे भांडे टेक लूंगी। सब जाम कोनी करूं। भांडे न्यारे टेकेगी? हाँ। चार गिलास लेके आई थी, गेर ले उन्हें न्यारे। अच्छा, वे चार गिलास हैं, इतने दिन हो गए इस ढूंढ में कमान देने की, मैं कोनी मेरा। ये कमाया है, मेरे लोग की कमाई पर थारा खेती का काम चल रहा है, कदे बावली हो रही हो। अच्छा, चार भांडे क्यूकर कहवै है तू? भूल गई के उस दिन 2000 रुपए के बाल बेचे थे, कुकर लिया था गैल और गैल चार गिलास लिए थे। इन स्टील के भांड्यां ने कोई कोनी पूछता। आज तू कासणा के भूखी है ना तो मेरे ले ले लिए। आड़े बात और सामान की हो रही है, पीसे धेले की, समझ गई? आई हूँ ने, जद की खेते में मोटी बचत होण लाग रही है। कितनी बचत कर ली तने, एक बार मन्ने भी तो गिणवा दे। क्यों, आराम तै नू लगा ले, खर्चा पाणी काट के ने 8-10 लाख बाबू धोरै धरे पाऊंगे। ओ, अच्छा, बचत बचत गिण ली तने, खर्चा तेरा बाबू गिणेगा, उसने कौन गिणेगा? इसी पागल कोन्या, खर्चा काट के ही बताई है मन्ने। तो एक आधी गड्डी हमने भी दिखा दो, म्हारी भी हथेली पर धर दे, हम भी देख ल्यां। तेरी हथेली पे क्यों धरूंगी, जब बाबू ने देण लाग रे। ऐसे कोई ट्रेली कदे हाल दिया अनाज की? कमाओ हाँ तो आओ पीसे, और बाबू कदे आ गया, हमने तो ना दिखी आज लगे। तो कदे तो म्हारी फसल खराब होगी, कदे अकाल पड़ गया, कदे बारिश घणी होगी, 24 घंटे ये सुनाए थमने तो। क्यों, बाबू तै बूझ के देख। और यार की सब बाबू तै न्यारी होगी ना तो किम्मे कोनी मेरा, बता दी तेरे ती। ना। अपने खसम का छाती में मार टक्कर जाके। तो आज उ खसम ते हिसाब मांगूंगी मैं, इतने साल हो गए। तो खसम ते हिसाब मांगना, मेरी छाती में क्या तो मूंग दलण लाग रही तो है? तेरे क्या जोर पड़ा? तेरे अरे कमाई खाऊं। सुन ले, कमाई म्हारी ए खा है, मेरे लोग की कमाई पे जीण लाग रहे हो। तो इसे कितने कमाओ तेरे लोग? मेरी बात कान खोल के सुन ले, जै इस ढूंढ में रहेगी ना तो रोटी पाथ ले, जब खेत का नहीं कर दी ना तो घर का काम करना पड़ेगा। मैं नौकर कोनी लाग रही। तो नौकर मैं भी कोनी, बराबर नहीं हूँ। हाँ, तो मैं भी कोनी, मैं भी कोनी पाथ दी। किसी ने गिटने होंगे तो आप बोलेंगे। जम तो सै, बीज गिर रहा था, दिखा, उग्या हो तो किमी। और इसमें भी दाला सा हो रहा सा। कही थी ना माँ, काढ़िए बेटा, ये छोरा भी ध्यान ना दे। माँ। हाँ। कित जा रही थी? अरे मैं तो वा तेरी ताई बीरमती बुला गई थी, उनका भात भूत के लत्ते दिखाऊं थे, उड़े चली गई थी। के था, काम था किमे? काम तो के था, उन्होंने बताऊं था मैं, वो अपने रिश्ते जमीन नहीं दे रखी। हाँ। माँ, अपने तो कोन कही बात की? ना बेटा, अपना तो ही कोन कही। अरे इतना बड़ा परिवार में पुग्या भी ना जाया करे से। न्यू है बेटा, चार दादा की तो औलाद से, कदे कोई रुस जांदा, कदे कोई। अरे इब ठीक हो गया, पांच सात घर वे हैं, वे आपका जाया आवांगे, और पांच सात घर अपने, अपना अपने जाया आवांगे। या बात तो तू ठीक कहो माँ। एक बात और है, जिस तै अपन वो जमीन नहीं दे रखी थी। हाँ। ये फिर नुकसान कर दिया उसने अपने। अरे इब के कर दिया? उसने फिर वा मोटर भेज दी। अच्छा रे, जिस दिन तक खेती दी से उस ताई निरा नुकसान ए करा से। बता, साल में वो लाख सवा लाख तो ठेका आओ से, 50,000 का उस नुकसान कर भी दिया इब तो पहले। तो जब बता मामा को मैं कर लेवा खेती। अरे तू एक टिंगर से कित कित होगा, न्यू बता, खेत का करेगा, घर में भी 70 काम से। कोई ना माँ, मैं आप संभाल लो सारे काम ने। कोनी संभालेंगे बेटा, खेती होगी ज्यादा, एक आधा किला हो तो भी न्यू सोचो चल कोई बात ना कर लेगा। ये माँ चाहे तो खेती संभलवा लो अपनी, बुआ बचा लिया, पर खराब होने लाग रही। चल इब का तो यो साल तो काढ़ा, आगे देख लेंगे और किसी ने देवांगे, जो न्यू नुकसान करेगा तो कड़ तो भरपाई होगी, आमदनी कोनी, नुकसान उससे घणा कर दे से। कोई ना माँ, फिर आप देख लो, आप कर लो। के कर लेगा तू? हाँ, और मैं न्यू कहूं थी, उसने तो छोड़, या खोला नाटेगी, और उसने तेरे ताऊ ने कह की ने, कोई खोला और आल जा ले। कोई ना, कह दो, मैं ताऊ तक और लिया होगा बढ़िया दूध वाली भैंस। वो व्यापार तो करे से। हाँ। न्यू कह ताऊ इब का खोला लिया हो ना, थोड़ी ढंग की, तो हमने बता दिए, न्यू कह हम ही ले लेंगे। और एक बात और से भाई, उसका मधु का फोन आया था, कहवै थी शाम ने, न्यू कहती भाई फोन ने ना करदा माँ, ना चक्कर मारदा। माँ परसों पेपर है मेरा करनाल, आती आणा हो आऊंगा बेबे के। अच्छा, फिर फोन फान तो कर लिया कर कोई। हाँ। फिर माँ फोन की, मेरा पढ़ाई में ध्यान लाग रहा है उस समय। कोई बात ना ले, मेरे साथ तो होए जा फोन पर बात। न्यू है लार साथ होया कर भाई, भाण भाई के रिश्ते इसे होया तो कर है ही माँ, कोई ना, मैं जा आऊंगा। जाइए, न्यू उसका भी न्यू हो जाएगी, भाई आया था। जी राजी हो जा, बाण तो भाई ने देखी जमा राजी हो जाया कर से। तो नहीं बिठा लो जो माँ। ना भाई, मैं जांदी के सुथरी लागूंगी, तू जाण लाग रहा रे। फिर क्या, तू भी आंटी? ना, ना, शोभा कोनी दे छोरी का जाना, तू रह जानिया ना हो ना, जित्तो न्यू सोचे मजबूरी से भाई जाना ही पड़ेगा ही। कोई ना, जब बेबे ने बुला लिया आड़े। हाँ, गल ने तो ले आइए, मधु ने आंती आनी। हाँ, ले आऊंगा मैं। दो चार दिन रह जाएगी, उसका भी जी सोरा हो जाएगा, हैं, पीहर का। और तड़के पहले सुती पड़ी है। हेलो। तू कोड बाया? तने देख्या जद दे। बैठ जा तू। इतने वक्त तक कुकर घोड़े बेची सुती है? तो और के करूं? के करूं? के हो गया? वा महारानी तेरी भाभी, वा पड़ी उड़ा पसरी बेड के ऊपर। पसरी पड़ी? के बात, बीमार होगी के? कित्ते बिजली कोनी पड़ रही, बदमाशी पण में पा धरण लाग रही से, काम तो बचती पड़ी है खाट पे। काम तो बतेरा करे है वा। अच्छा, वा काम करे है, मैं के करूं फिर? तो मेरे लोग ने नू ना बेरा तेरी लुगाई कितना काम करे से। अरे मैं तेरा काम ना करणा नाटूं, लेकिन उसका बाहण तो काम भतेरा करे है यार। कर लिया उसने जितना करना था, ये तो न्यारे होण के पर्चे पाड़न लाग रही तेरी भाभी। न्यारे होण के पर्चे पाड़न लाग रही है? हाँ, न्यू कहे खेत खात का हम ना करां, डांगर बांधांगे, बता कित डांगर आड़े बंधावेगी वा। खेत न्यारे कोनी होंदे, मिलजुल के काम कर लिया करो, बिना काम की बात ना करया करो थम भी। मन्ने तो बतेरे दिन डगा डिगा लिया, पर अगली तो कोनी चाहती, अगली तो भांडे न्यारे टेकणा चाहवै सै। मेरी ना जचदी हो तो उस तै बुला के पूछ ले। घाट तू भी कोनी, किमे न किमे तन्ने कही पावेगी, ठीक सै। तू मेरी कमी क्यां तै काढे सै? मैं तो सुबेरे चून बेण चाली थी, अगली आई, नहाई धोई, मखा ले खेत में जागी, आज तो रोटी मखा उड़े खेत में पहुंचाणी पड़ेगी, मन्ने तो वार होगी। पर ना, अगली तो न्यू कह मैं तो को करूँ ना। एक हाथ ताली कोनी बजा रख दे भी। तो तू मेरा खोट क्यां तै काढण में लाग रहा सै? उसने बुला के पूछ लेने एक बबुआ ने। हाँ, तो घर में आके पड़्या हो यार, पूछ लूंगा सारा, सारी तसल्ली हो जाएंगी। तू क्यों भड़क ले रही है के? तो फिर मैं तेरे तै बताण लाग रही, तू मेरी सुन ले आराम तै, न्यारा विचार काढे इतने। न्यारा विचार काढूं ना और के करूं? हाँ, आके देखे तो सुत्ती पड़ी है तू, घर में कोई सही कोनी। तो सिर पाटण लाग रहे, सबेर की मन्ने तो रोटी को खाई सै ना, जद लेट रही थी। रोटी क्यों कोनी खाई? चून ओसण की, पो की रोटी खाई हुंदी। अच्छा, वो 5 मण चून मैं ओसणूंगी है, मेरे तो हाथ रह लिए लोच लगा लगा के। सवाळे कर दिए लुगाई तन्ने तो। एक बात बता, माँ बाबू भूखे रहण देंगे फिर तो? देख, माँ बाबू की तो कितनी चिंता हो रही सै, अर ब्याही होड़ी कानी देखता भी कोनी तू। अच्छा सुहाग। अरे सुहाग के करेगा, लोग दो दो रोटी खा ली इस टाइम तक ही। तो खांदे होंगे, इस घर में शांति तो कोनी, रोटी तो जब बनेगी। तो शांति जब भी होगी, किमे बना के खाओगे टाइम पे। तो एक आदमी का पाछे ना लाग्या करे, मैं मशीन कोनी अक सारा मैं धंधा पिट्टी जांगी, उड़े ढाकां की तो धार काढूं मैं, अर आके घर का धंधा पिट्टूं, क्यां तै? एक काम करो ना, बेल खोल के डांगरां काट दो, हल काट दो। मन्ने के अब्बल दूध भावै सै, किसे ने जरूरत होगी, आप बांध लेंगे, कर लेंगे, खा लेंगे। देख, ऊपर अरे लाग रही है। मेरी और बात सुन ले, घणी इनकै मैं बड़न की कोई जरूरत नहीं सै। 2 दिन खातर आया सै, अपनी छुट्टी काट और आराम तै जा, इन्ने मैं आप देख लूंगी, मेरे बल में। अरे भाई, बात तो कोनी समझ में आती, 2 दिन खातर छुट्टी लेके आऊं और आऊं जब यो रोना धोना पावै। तो यो रोना जब मैं तेरे आगे नहीं रोऊंगी तो किसके आगे रोऊंगी? खसम तो तू होगा मेरा। मन्ने इसा खसम मानना है तो कम तो मेरा कहा मान लिया करे। के कहना कोनी मानती तेरा, बता। पर हाँ, इनका यो गुंडा राज सै ना, यो सहन कोनी हो मेरे पे। एक आदमी तो काम में पिली रह है और दूसरा आराम करे है, ये बदमाशी कोनी सहन हो मेरे पे। अरे तो यो काम करणा क्यों है? काम करते रूसण का आते हो, मिलजुल के करो तो किमे थारा कुल ना कहे। तो मिलजुल के बात कोनी करना चाहती। जब तू ही ना करना चाहती तो क्यों करना चाहोगी? धंधा तो एक जणा पिट्टो, बंटवारा फिर बराबर का हो, क्यां का बंटवारा? तू तेरा काम करके गाते है, वो आपका काम करके गाते है। तो गाऊं तो गी ए, धड़ी धड़ी चून पाथूं सूं। हाँ, तो धड़ी धड़ी चून तो पाथे, नू बता, घरां आके डट्या सूं, किमे चाह पाणी प्याओगे, कोनी प्याओ मन्ने भी? अब मन्ने भी भूखा मारेगी। ले आऊं सूं चाह तो बना के, पर जो कही है ना, उस बात पर गौर कर लिए, घणा मैं बड़न की कोई जरूरत ना सै। असली सै ये काला भीतर के, ठीक? हे भगवान। हाँ, प्यारे बन के खाण आले हैं ये। बेरा नहीं, सारा दिन लुगाइयां का मन में चाली के जा सै। हे भगवान, छोरा ने तो झोला भी कोनी टेक्या सै ढंग तै। अर क्यूकर देख, घर के रांडी रोणे रोण लाग रही सै। छोरा ने वो ठाडा भरेगी, कोढ़ दोफारा हो रहा सै, सारा कुणबा भूखा मरण लाग रहा सै। न्यू कोनी, टीकड़े सेत ल्यूं, टीकड़्यां की आसंग कोन्या। बस, हेड़े तेड़े तै मतलब सै। अर मैं बणाऊं, इस रीढ़ की हड्डी में इतना दर्द रह सै। बैठ्या मेरे पै जा ना, गैस धोरै सेक ल्यूं तो बैठ की। अर सलेप पर टेक को राख्या ना वो गैस चूल्हा, ना उस पर पाथ ल्यूं और के करूं, कम तै कम भूखे तो ना मरां। ले, छोटली ने कहूं सूं, देखां, सेक देगी तो टीकड़े। ले बेबे, सुत्ती पड़ी सै। रवीना है? हाँ माँ। हाँ बेटी, तने न्यू कहूँ थी, जी लिकड़न हो रहा सै भूखे मरद्यां का, टूक सेक ले बेटी। उन कोनी सेके? उसने तो कोनी सेके, वा तो मेरी बुआ होण हो रही सै। बेरा कोनी माँ, अपणा आप ने के समझे वा। बेबे, मन्ने तो इसा लागे सै, तू भी बेरा ने के समझे सै। हे घर में लुगाई काम ए करण की होया करे, पर वा भी जी चुराई जा सै। अर तू भी बेटी, हमने तो म्हारा टेम में निरा धंधा पिट्या था, कोई मेर लेणिया ही ना था। तो माँ तन्ने नू बेरा कोनी के धंधा मैं थोड़ा पिटूं हूँ के, हैं? और तू मेरी गलती बता दे, मन्ने नू ही तो कही है कि पांच सात भैंस बांधूंगी, इसमें मन्ने के गलत कह दिया? बेटी, गलत तो ना तो तू कहंदी अर ना वा कहंदी। बस। म्हारा ए घणा करम जोर कर रह्या है, अक टुकड़े भी टेम पै कोन्या इस उम्र में। उसने तो बस एक चीज दिखे है कि मेरा लोग कमावै सै। अरे म्हारी कमाई कोनी दिखती के? हम भी तो दिन रात खेत में पड़े रहवां हां दोनों धणी बीर। बेटी, मन्ने और बातां का तो बेरा कोनी, पर मन्ने इतना बेरा सै, लुगाई घर की लक्ष्मी होया करे, अर रल मिल के काम ने दनादन दनादन इतना करया करे, अर न्यू कह्या करे, शेर का सवा शेर ना करे, तो वा के लुगाई होई। अर जो शेर का ए तीन पा कर दे, तो वो घर चालण का काम कोनी। माँ, तू एक काम कर, कित तै मेरी कमी काढ दे, मान जांगी मैं तन्ने। ए, मैं तो किसे की कमी ना काढदी, मैं तो न्यू कहूँ सूं, तम इस काम नै संभाल लियो, क्यों खामखाई रोज खोड़िया राखो सो? अर ना मानोगी ना, तो एक दिन इसी पछताओगी, आंख्यां में गूठे दे दे के रोओगी। हर कोई समझाया करदा। माँ, इब तू मन्नै नू बता दे, जे अगर मैं मेरा अलग काम शुरू करणा चाहूँ तो उसका के जोर पड़ै, वा क्यों चिड़ै सै? तो बेटी कर ले, तू इसा के अलग काम करणा चाहवै सै? पांच सात खोला बांधूंगी और के करूंगी? बेटी, पांच सात खोला बांधेगी, उननै खाण नै बेरा सै कितना तूड़ चाहिएगा। अर यो इन्ने लंगार का आगा ना आ रहा, तो कितना होगा इतना गिरण नै? क्यों, इननै खुआ रहे उड़ै वे भी खा लेंगे, ये 6 किल्ले नू ही सै के? पहले डांगर खागा ना, जिब दूध देगा, कदे तन्नै नू दिखदा होगा, मैं दूध ए दूध बेचूंगी। माँ, वा मेरी टेंशन है, मैं खुआऊंगी, प्याऊंगी, के करूंगी, ठीक सै। और इसा तेरा बेटा सही पढ़्या लिख्या होता ना, तो मेरे उड़ै ठौर रहवै नौकरी का। इब दोनों मिल बांट के किमे काम कर लिया, तो उसमें जोर पड़े जा है के? बेटी, मैं तो तन्नै फेर भी समझाऊं सूं, रल मिल के इस घर नै सुथरा ढाल डिगा लियो, मतना जुलूस काढो इस घर का। जुलूस तो निकलने लाग रहा है। एक टीकड़े ताईं का थारे पै सीका कोनी, तू 10-10 भैंसां का काम कर लेगी, ना वा चूल्हा कान चाले, ना तू चाले। मेरे तो नू समझ में कोनी आंदी, भूखी तो तुम भी रहो सो, कुकर रहो सो रे। इब रोटी पाऊंगी ना, तो इब अपनी अलग ही पाऊंगी, साझा में तो मैं भी ना पाऊं, उसके ऐंठ सै ना उतनी मेरे भी सै। ठीक सै बेटी, करो तो वो होएगी जो तमने ठीक लागेगा। और म्हारा समझाण आला तो एक भैंस का आगे बीन बजाणा सै। बीन बजाणा सै। यो तो मन्नै दिखणे लाग रहा है, जिस दिन न्यारी हुई ना, उस दिन खराब माटी तो होणी सै या शरीर की, अपणा बाद में ही कर लूंगी, पहला भी क्यों और खातर दुखी हुई। ये टूक सेकेगी, कोन सेके? सिकवा ले उसके धोरै, मेरे बस की कोनी। ठीक सै बेबे, वा नू कह सै उसके धोरै सिकवा ले, तू नू कह सै उसके धोरै सिकवा ले, मैं पाथूं सूं, ल्या, खा तो लेगी। हे भगवान। सबकै रोणा पड़ रहा है, कोई नू कोन सोचै के ले बडंटा का भी ढंग से बस जाएगा। बेरा म्हारा बेटा फोन लग ठावै कोनी। अरे अशोक है, अशोक रे। हाँ देवर। भाभी राम राम। राम राम। न्यू कहूँ था भाई अशोक कित नै जा रहा है, फोन भी कोन ठावै। घरां कोनी, वे बाहर नै जा रहे हैं। बस है। हाँ। इब कित टोह के आऊं? मन्नै के बेरा, बता के काम सै? काम तो भाभी उसे तै था। तो फिर वो इसे घर में रहता होगा, मैं भी इसे घर में रहूं, मन्नै बता दे, आए पीछे बता दूंगी। न्यू कहूँ था 2 घंटा में म्हैस पहुंच जाएंगी और वहां तारणी भी है। म्हैस पहुंच जाएंगी? हाँ। कड़ै? काल देख के आए थे म्हारा अशोक है। कित देख के आए थे? दिल्ली। दिल्ली? और के, छह म्हैस होंगी थारी और दो मेरी, आठ सै। छह? कितने एक रुपया की आ जाएंगी रे? रपिये तो किम्मे घणे लागते ना, इसे लागेंगे मेरे हिसाब से 4, 4.5 लाख रुपये। 4, 4.5 लाख? हाँ तो और डेयरी सिस्टम बनाओगे तो 15-20 लाख रुपया प्रोजेक्ट सै यो, लेकिन पाछै बचत मोटी होगी। देवर, कड़ा बावला हो रहा है, म्हारले किते नी व्यापारी बणै, अर जिनकै घाटा लाग्या ना, तो तन्नै बदनाम कर देंगे उल्टे। तेरी भलाई खातर कहूँ सूं मैं। ना भाभी, इसी के बात है, खुद भाई भी भाभी भी दोनों राजी हैं, और मैं तो जाके कह के आया था। बाकी एक बात बताऊं तेरे ती, व्यापारीपणा को घणा गंडे तागे देण आली बात ना है। काम करेंगे, सहज सहज सीख जाएंगे, और जो किम्मे कराए नहीं गए तो कितना ज्ञान आओगा? देवर, उन तै सिखाण का फायदा सै जो घाट बाध सह सकै। म्हारले जब 5 रुपया का भी नुकसान हो गया ना, तो दादा लग की गाल दे देंगे। मैं तेरी भलाई खातर कहूँ सूं, इसे में फायदा सै तेरा, पाछा नट ले, किम्मे कोन धरया। भाभी, ये पीछे कुकर हटूं मैं, इतने डांगर मंगवा रखे, बता मैं की डांटूंगा उन्हें? तो फिर पहला म्हारे तै एक बार पूछ तो लेंदा, हैं? उसने कही अर तै चौधरी बन गया। वे खेत के पड़ोसी हैं, के बात होगी, सारी हाण उठ बैठ सै, फिर भी तेरा ताऊ चाचा तै तो बतलावै रे। तेरी भली हो जी। ऐसा कड़ा खाऊं ना भाई। इब भी किम्मे कोनी होया है। ना मैं अशोक तै मिलूंगा, नू कुकर काम चलेगा, नहीं तो उस गाड़ी का किराया उसे का लागेगा। और जितनी साई दे रखी है 5000 रुपये, वो पाछू पाछू जब्त होंगे। बता, घर ना सलाह करिए नहीं, उसने घरा जुमा कोन जिक्रा कर रखा? किसे का जिक्रा कोनी करे, आप पे स्याणे बन रहे दोनों लोग लुगाई। अच्छा। और नुए दिए जाएंगे के 4.5 लाख रुपये, कड़े तै आवेंगे? वहाँ तो भाभी, तम बिजनेस चालू करो, थारा घर तै लागेंगे। हम कड़ा बिजनेस शुरू करा, हाँ, आप पे चौधरी बन रहे सब है। न्यू तो सकलड़ा काम होया। या तो चौड़े चुकान किस्ती डूब गई। जा इब जाके संभाल ले, रोक दे उठ रखना है राम है। बता, 4.5 लाख रुपये बुड्ढा बुड्ढी पै दिखा कढ़वा के मानेंगे, पर यो काम होण कोन द्यूं। इसी भैंस लवाऊंगी इनकी। हाँ, मैं तो इब किम्मे कोनी बच रहा, पाड़ पूड़ दो। सूख गई या बेल इब, ठीक सै। देख, इतनी बेलां में या एक घिया लाग रही सै। अरे फिर 3 महीने हो गए घिया खांदे आणे। एक काम करियो, यो ईंधन मैं ठा दूंगी, ठीक सै, घंटा क लागेगा, ज्यादा कोन लागे। और वो है ना, एक गाड्डी है ना, बालू रेत गिरवा दियो। मेरे बन जाएंगे दिन में, और उड़ै गिरवा देंगे छांद। हाँ, रात वो खातर। करने पड़ेगा, बड़ी सी गोड़ी सी मरवा के ना, आड़ै खूंटे आड़ै गाड़ लेंगे। और टेंट टेंट गिरवा लेंगे। टेंट उरै कोनी गिरवावां। तो? उन्नै गिरवावांगे, उससे एक सार हो जाएंगी न्यू लंबी। हाँ, नींद भी सही है। एकांत में उरै पेड़ां की छाया न्यू लगा लो, सुबेरा नींद रहोगी, सांझ नै उरानी आ जाएगी, बता के दिक्कत सै? ना, ठीक सै तू। सही काम हो जाएगा ना? उससे डालो होगा। प्रदीप। एक बात सर है। हाँ। फोन के आग लगा रखी, तू ठांदा ए कोनी। अरे वो घर नै पड़ा यार फोन, मैं कोनी ले आया। आड़ै नै जगह देखण आया था। न्यू बता। हाँ। कौन सा जन्म का बदला ले तू? के हो गया? न्यू दुश्मनाई काढ्या करै है। अरे वो डांगर मंगा लिए, तारण का कोनी अड़ै कोए। हैं? अरे गाहक क्यों कोनी? हम खड़े। तू उठै तरवा ले रे, तन्नै कुएं पे उठै बांधणी सै। घणा स्याणा ना बणा भाई, उसके रुपये भी देणे हैं। अरे तो रुपये दे देंगे यार, रुपये कौन नाटै है? कितने रुपये दे दोगे? थारा घराणा कहा था, उड़ै तो एक लाठी धरै अर एक नै ठावै। कौन था देवर? थारा ताऊ था के? अरे ताऊ किन्नै था भाभी, उड़ै तो ताऊ की भी माँ थी, मधु भाभी थी। अच्छा, वा महारानी थी के? के बोली रे? महारानी कोनी, बात तो वा लगभग ठीक ए कह थी। तमने घरां बता ए को राखी कि हम यो काम भी करांगे। ले बोले, अरे उनकै आगे बताणी जरूरी सै के? और बताण नै मन्नै बता ए ना राखी सै, मधु तै बता राखी, माँ तै बता राखी, और क्यां तै बता दूं? थमनै बेरा। अगली नै बोली, देवर क्यों तो रहा तू बेवकूफ? हाँ। उन म्हैसां नै उल्टी उल्टी बेच दे, कोई तन्नै गाहक ना मिलती ठन्नी, और म्हारे ल्यां तो बोले 1 रुपया घाटा लाग्या ना, तो थारे माणसां नै मारांगे सीधे। देख ले, अरे उनकी तो न्यू सोचै है, अक ये तो जमा तली में टिक जा, फिर हम भी किम किम लागां प्रदीप, तन्नै रुपये मिलेंगे। न्यू बता, मन्नै घर नै रुपये कुकर मिल जाएंगे, थारे घर की घर में पैटम चालण लाग रही, चाहे तो इसका सुड़ जेड़ा करो। या नहीं बसण दे अपणा, आज कोनी छोड़ूं मैं इसनै। उसनै तो कह दी, अक यो ट्रक उल्टा भिजवा दे, हैं? भिजवा दे, भिजवा दे कोनी, न्यू भी कह थी, न्यू लियो तो सांझ नै दारू मूत पी के पड़ जा, उन्हों काम करवाओगा। हम कद तै दारू पीण लग गए? ले, उनकी नजरां में तो फिर तो रोजा पीऊं मैं। अरे तन्नै बेरा कोनी के, किसे के भले सां, खेती का भी करां, घेर का भी करां, घर का भी करां, उननै बैठ्यां रोटी मिलै है। और माँ भी उसे का साथी सै। एक बात बताऊं हूँ, अच्छा तरीका तै बात कर लियो, मैं तो बात चालै कोनी। व्यवहार है ना, होणा चाहिए माणस में, और जिस माणस का व्यवहार नहीं होगा ना, जमा खत्म सै। कितने रुपये ले रहे हो, ये म्हैस आण ला रही ना, सतीराम सारा तो लगा किराया, और म्हैसां के रुपये गदड़ दिन ले लूंगा। तेरा घर का मैटर है, अपणा सुलझा लिए। अरे सुण, तन्नै रुपये मिले, तू भैंस तरवा लिए, ठीक, मैं चाहे कितने तै ल्याओ। यार, तू सब जगह काम करण लाग रहा तू भी। सुण मेरी बात, आज ना यो खोड़िया करे दे बस। आज न कोनी छोड़ूं मैं, आज तो तोड़ करना है, के तो ये वा रहगी, के इस घर में तो मतलब इनका इनकी चाली, ठीक सै, काम धंधा ये किमे करदे कोनी, आपकी तनख्वाह ले आवै, आपकै धोरै राखै सै। यो ही तो ठठोरे दिखाओ सै कि मेरा लोग की कमाई खाओ सो थम तो। इन्नै न्यू कोनी बेरा ना, 12 महीना का अनाज काढ़ के गेरूं ना, जिस दिन ना खाण नै मिल सै, आजा। खेती में भी न्यू का तू आ ना आज। लगाओ सो। देख ले स्याणी, बखत बखत की बात सै, बस रोज बना ली सै ना, सुन्ना पड़्या है ढूंढ, आकटे जाम रहे, घास जाम रहा सै, अर कदे कदे सौ सौ आदमी रहा करते, उसमें चहल पहल रहा करती। सही कह सै, माणसां की तो बड़ी दिल्ली सै, वो तो खेतां में रहण लाग गए, टींगर सारे अटाणा बटाणा रहण लाग गए, भूते रोंगे उसी हवेली में ही। और देख ले के मतलब ही हो रहे सै, दो चारां नै तो रहणा चाहिए, बोल्या आप अपणी तुमड़ी, आप अपणा राग। सबके मतलब का हो रहा है, बावळा हो रहा तू, कोई ना किसे का ही वो, ना बाप बेटा का रह रहा, ना बेटे बाप का रह रहा। सही कहो सो थम, कोई किसे का ना रह रहा। बेरा पाट लिया इस बात का मन्नै भी। के बात है? तू क्यां तै छो मारी बेटी? मन्नै नू बताओ, इस घर नै उजाड़ का मानोगे के थम लोग लुगाई? अरे बेटा, हमने के कर दिया? कर के दिया, कसर के छोड़ दी थमने बाबू? ये देखो, ये सिर पर चढ़ दिया, किमे बात भी होगी। मेरा माथा कोनी फिर रहा जो बिना बात हट की मैं कहूंगी, समझ गए? बेटी, सीधी सीधी बता दे न, क्यों जलेबी की ढाल घुमाण लाग रही सै बात नै, के बात होगी सी? घर का काम मैं कर कर राजी ना। नू बताओ थम, उनका खेती आला काम छुड़वा के डेयरी आला काम क्यां तै करवाण लाग रहे हो? ए भाई, हम तो किसे के फार्म खुलवावण हैं, अर तम के मानो सो म्हारी, अपणी मन में आवै सै, वो काम करो सो। ए बेटी, थारा जी करे सै न, तम वो काम करो, पर म्हारे सिर पर क्यों चढ़ो सो? हम थारा के दाब रहे सां? थम तो उननै सै देण लाग रहे हो, उन धोरै रुपये कड़े तै आ जाएंगे, 4.5 लाख रुपये, वे कड़े तै दे देंगे? तो हम कड़े तै दे देंगे बेटी, हम के मांड पर बैठे सां? घणी स्याणी ना बणा बूढ़ी, तन्नै सारा बेरा है, तू ए देगी काढ़ के नोट, यो बापू कढ़वा के लाया कर बैंक में तै। हाय बेटी, म्हारे पा कड़े तै रुपये आवैं थे, बता, हम के किते नौकरी करां हां, फैक्ट्री चल रही है। बापू, थारे धोरै नोट कोनी तो और किस धोरै है? सारी खेती का हिसाब तो थारे धोरै आवै। ये कौन से बैंक में खाते खुले सैं म्हारे? मेरी बात कान खोल के सुन लो, जै उनकी एक चवन्नी भी दे दी ना, तो अच्छी नहीं रहेगी। जेल में पिटोगे सारे के सारे, बता दी थारे ती। अरे म्हारे पा रुपये कोनी, कड़े तै दे देंगे, हैं? ये तेरी माँ नै पिलसण मिलै है, मन्नै मिलै सै, इसमें म्हारा दवाई पाणी पे और तमाकू में खर्च हो जाए है। स्याणा मेरी बात पर गौर कर लिए माँ, फिर नू ना कह दिए जाती अपनी मार गैल। देख ले, के हो रहा सै? ब्याह हो रही सै, राह में आगू दीदे काढूं। हाँ। वा म्हारे गैल बड़ रही सै, ये राह में भी आगे सै, अर कह द्यां तो ये दीदे काढे सै। स्याणा, बात सुण ले, ये रोज की कल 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 में ना तो घर में बरकत होंदी, अर ना ढूंढ में जी लागदा, ना टुकड़ा टेम पे मिलदा। तीन तन्ने मिले सै, तीन मन्ने मिले सै। अपना थोड़ा बहुत करके न किमे न्यारे कर दे, न गेर दे इनके बंडोड़। एक ओ टींगर उड़े बैठ गया नौकरी पे, मजे ले रहा है। किमे राणी गहणो, अड़िया दड़िया, काजी का सिर पड़िया, दोनों धणी भी ज्यान कलेश अपने। स्याणी, मैं तो नू सोचूं था, अक बंधी बुहारी की ओड कोनी होंदी, कट्ठे रह लेंगे, फिर मेरी बात इनकै कोनी समझ में आवे, इस तो न्यारे करने पड़ेंगे। यो गरीब घरां रह रहा, आगी समझ में? इनकै लाग रही है आपां धापी, हराम कर तो लोट लिया जा, हम तो म्हारा जी ले रहे सां बस। इनका तो बेईमाना हो रहा सै, या नू सोचे सै वा खागे, वा नू सोचे ये खागे। बस, सौ बातां की एक ए बात सै, अपना उड़े प्लाट में रह लेंगे, दो कोठड़े पड़े सैं, आपां नै भतेरे। हाँ, रही बात अपनी, कुआं पो लेंगे, कुआं भूखे सो जावांगे, इस कलेश तै तो अच्छा। हाँ, यो रोला है ना, रोला तो स्याणी कित्ते भी अच्छा कोनी होंदा। अरे मेरी बात सुण, अपने तो दो रोटड़ी खाणी सै, बता के करणा सै, पण इनकै बेरा ना पांतळै के आ रहा सै। इन सारयां नै करके इकट्ठे, अर किमे सै ना साधन में, तो बांट चूट के इन्नै दे दे। हाँ, उसनै आ जाण दे टींगर नै, दोनों नै, अर करके इकट्ठे इन्नै, अर इनके भांडे दें बांट, अर जो किमे सै आधा आधा कर देंगे, अर अपना रहो आराम से। रसोई में बड़न के भी चोर हो रहे सां, चाय की घूंट बनावां तो ताने, रोटी पो की खावां तो ताने, जणू तो ये मालकिन सैं अर आपां नौकर सां। अर ये नू कौन सोचदी, अक दे इन्नै कितना खून पसीने तै मेहनत तै यो घर बनाया सै, हैं, जचाया सै अर चलाया सै। या पिलसण भी इसे ढूंढ में घल जा सै, इबकै दवाई भी ना ल्याई सूं, इबकै महीना में खांसी अर जुकाम हो रहे सै। तू कोई बात कोनी, चिंता ना कर, आ जाण दे टींगरां नै, अर फिर इन्नै करे देंगे न्यारे। नू कह, राड़ तै बाड़ भली, ये तो रोज का कबाड़ा हो गया। इलाज के सै इनका? कितने दिन सुणांगे बता? तेरा कम थक गए जमा कमा कमा। अर जमा सोचा है कोनी, अर के कहण लाग रही सै, नू कोनी, अक सुसरा सासू लागे सै, नू टंगाले सै, जणू थोड़ा ही छोरी हो। ठा ले माँ, कड़ै बड़गी। माँ, ठा ले फोन। हेलो। कित बड़ रही थी माँ? कितनी देर होली मन्नै घंटी मारदी नै? ए बेटी, बाथरूम में बड़ रही थी। हाँ, बोल, ठीक सै के? के ठीक सूं, जीणा हराम हो गया इस घर में मेरा तो। इसा के हो गया? इसा के हो गया, वो मेरा जेठ अर जेठानी तैयारी करण लाग रहे सैं पैसां की, और 4.5 लाख रुपये बुड्ढा अर बुड्ढी देंगे। बताओ, इब मैं के करूं? फिर तन्नै के करणा सै, हैं? तेरा तो धणी नौकरी लाग रहा सै, 1 किलो दूध लिए अर ऐश करिए, न्यारी हो जा। माँ, नू क्यूकर न्यारी हो जाऊं, तू बता इब के करूं मैं? के करूं के? तन्नै बेरा ए सै, कह दे, मेरे पै कोनी बणै डांगरां की। ठीक सै, तन्नै ये कहनी पड़ेगी, मैं कोनी रहूं सीर में, न्यारी रहूंगी मैं तो, न्यारे भांडे टेकूंगी आज ए। अर माँ, मैं नू कहूं थी, हाँ। एकली पै तो के बेरा मेरे काबू में आवैं के नहीं आवैं ये, तू और आ जा। कोई बात ना बेटी, क्यों चिंता कर रही है, आ जाऊंगी मैं तो। बता कद आणा सै? इब्बे चाल पड़ तू। ठीक सै तो, चालूं सूं मैं। हाँ, चाल पड़ तू, आ जा। मैं दिखाऊंगी इन्नै दिन मतारी, घणे पर जामे इनकै तो, घणी आंख हो रही सै। ले भाई, कोई घूंट मार ल्यां अर फिर रोटी खावांगे। बाबू। हाँ बेटा। न्यू बता दे, के चाल रहा है इस घर में? तो के चाल रहा है? हाँ। के हो गया? वो प्रदीप आया था। हाँ। 1 मिनट में शान तार ली। वो भैंस मंगा ले, तो कौन सा जुल्म कर दिया मैंने? अरे, तो बूझ जाता, जाता, अरे, हैं, आपां चौधरी बण ज्या सै। हम बूझणा के लागै था बाबू? मैं इस घर में ना तेरा छोरा सूं अर तेरे तै छोटा सूं, अर उससे तो बड्डा बणूं सूं मैं। अरे वा बात तो ठीक सै, फेर तेरी माँ सै, मैं सूं, सलाह तो करनी चाहिए घर में, हैं? तम तो अपना आपे काम करण लाग रहे सो। कौन सा दो नंबर का काम करूं मैं, हैं? और पता के बिजली पड़ गई? बेरा कोनी, म्हारे गेल तो इसा व्यवहार कर राख्या सै, अगले मैं गैल लड़ाए रहूं। ना, जब बाबू खेती काम करां, जब के बूझां, वो भी तो आपे संभालां हां। भाई, तमने तो ना दोनों बलते घेर लिए, कदे वो, कदे तामी। मेरी बात सुनो, तमने करूंगा मैं न्यारे। हाँ। वो बात बने कोनी। न्यारे कर दे, बढ़िया सै, रांद कट्टैगी। पर सारी चीज बांट दिए बाबू, कदे नू सोचो सारी चीज उनने दे होगा। सारी चीज बांटूंगा बराबर की। थम कौन हो बांटण आले? हम बांटांगे। जिस दिन की आई हूँ इस टुंड में, उस दिन की कमाण लाग रही हूँ। हाय बोड़िया, के बोलण लाग रही सै? तम बांटोगी? सही बोलण लाग। के बड्डा बुजुर्ग हो सै ना, वो बांट्या करे सै। बेरा सै बाबू, हो रहा है बुजुर्ग, तू मन्ने बेरा सै, उनका नहीं लुभागा, क्यों वो छोटा रह गया ना। ना, छोटे की बात होती इसमें? और के, अच्छी अच्छी चीज तो उस खातर है, अर न्याव म्हारे खातर है। छोटा भी रह गया और नौकरी वाला रह गया। थारा बेईमाना लिकड़ा कोनी, सारे ने कट्ठे बिठा के ने और बराबर बराबर बांट के दूंगा। अच्छा, ये म्हारा बेईमाना भी सै, हैं? अरे 12 महीना नाज ले गेर दूं सूं, डांगरां खातर तूड़ी गेर दूं सूं, हैं? फिर? सारा फसल का हिसाब करवाए कौन जावे? फिर खाओ कोनी सो घर में, हैं? इसी बात करण लाग रहे सै, जब तो हम ही खावां, हाँ। आखिर में मन्ने बेरा था ना, या ही बात सुणन ने मिलेगी। या बात तो मन्ने तो पहले दिन कह दी थी। अरे तू ठीक कह थी। फिर मेरी बात सुन ले, मेरी तो कोनी मानो, थारे फूफा ने बुलाऊंगा, हैं, और उसका आगे बंटवारा करें, फिर तो मानोगे। ओहो, इस घर में फूफा के चौधरी है? अरे तो मानने कोनी, मेरी बात ने तो माननो कोनी तामी, ले। बाहर का बुलाना पड़ेगा। हाँ, रिश्तेदारां ने और बदनाम कर दे लिया के वैसे। यो काम भी तामी करण लाग रहे सो, या बहू के बोलने ला, इतना शर्म आवे सै, अगर हम बांटांगे, ये चौधरण हो गई के घर की? सही कहूँ बाबू, बाहर का ने रिश्तेदारियां ने के बेरा इस घर में कै ने कमाए अर कौन लेके आया है? बेटा, सारा बेरा सै, घणे ना बोलो। हाँ, उनने के बेरा सै, उनने आड़े रहण जणी वे, इसी बात करण लाग। उनने कौन बेरा, मन्ने तो बेरा, मैं तो बताऊंगा। हैं? वो लिकड़ ला रे कड़िया का मैं कह, और कमाओ सो, तो थारे खातर कमाओ सो। हम तो चार दिन के सां, बेरा कोनी कद मर जावां, थारा ही सुख होगा। बाबू, बात सुन ले सुख की, ठीक? काम करां हाँ, हम करां हाँ, ठाली बैठे कहाँ सै? या तन्ने चौधरण बना रखी घर की, हाँ। अरे किमी चौधरण कोनी बना रखी, और तू तो बड्डा सै, तेरा तो फर्ज सै। हाँ, बड्डा सूं, एक काम करो, मन्ने पीस ल्यो, बढ़िया रहेगा। अरे आडी बात। ठीक है, अरे खेत में उसकन जाया जा ना, घेर में उसकन जाया जा ना, घर ना बैठी बैठी, अरे घर आठ माणसां की जात तारे सवा दो। अरे तू मेरे सर पर चढ़ण आला, इन्हें कौन समझाण लाग रहा तू? रहण दो, किमे फायदा कोनी बाबू तै कहण का, अच्छा, सारी पर रखा है। न्यू किस तरह रहण दे, तड़के म्हारा भी औलाद होगी, म्हारी औलाद खातर ना करांगे हम, हैं? हाथ बाहर धरी बैठे रहा। मेरी बात सुन, थारी कौन चल रहा है सारी घर में? हाँ, जो तम कहोगे वो ही होगा, मैं कहूंगा वो बनेगा। हैं? और काम कर लिया अपना। हाँ, ठीक सै, तो जाके ने। सुथरी ढाल न्यारे कर दे बस। सुथरी ढाल न्यारे, सुथरी वाली बात ते कौन करते तमी? ठीक सै। हैं? और मैं जाऊँ पर हम करांगे, चौधरी बन गए ये, हम न्यारे करांगे। मधु, मधु, ए। मधु। हाँ माँ, आजा। ठीक करड़ा काम हो रहा। बता, सारा कले कड़गी राम राम, श्याम श्याम। ए माँ, उरा बैठी सूं, आजा। आगी के? तेरी बाट देखण लाग रही थी सबकी। अच्छा, ले तेरा सिर तो पुचकार दूं, ठीक सै? तो के पुचकार दे रही है, मैं न्यू कहूँ सूं। हाँ। आज ये सब ने इकट्ठे करण लाग रही सै। फिर कर लेने दे, के बात होगी? तो जब बातचीत होंगी ना, तू मेरी ओर बोलिए, कदे बुड्ढा बुड्ढी तेरे ते प्यार ते बोले और तू पिघल जा। ना, तू चिंता ना करे, तेरी ओर ही बोलूं मैं। और आई क्या खातर सूं? हाँ, और आज जो बंटवारा होगा ना, वो मैं मेरी तरफ ते जो मान्य होगा ना, वो ही मानूंगी, इनकी नहीं मानूंगी। ठीक सै बेटी, वाए बात सै, कमाण लाग रहा बटेऊ, और तू घर का धंधा फूकण लाग रही। वो देखो ना, 4.5-4 लाख रुपये घर ते लेंगे, साझा में तो इतने रुपये इकट्ठा होया करके। तो 4.5 लाख रुपये? हाँ, भैंस लेके आवां सैं, कितने स्याणे सैं दोनों लोग लुगाई। ये तो इतने की भैंस ना आया करे बेटी। के बेरा, न्यू काम तो डेयरी करांगे, न्यू को डेयरी कर लोगे, हम बराबर में कमाण लाग रे। तो उनको ना काम कर दे हो ना, जितो देंदे भी अच्छे लगा ले, हम काम ना कर दे, ले, ले जाओ, कोई बात कोनी। मेरे लोग की कमाई पे तो पड़न लाग रही है, और फिर भी इतने बोले सैं। हाँ, तो इनकी कमाई कैसे, खेती में के बचा, किमे ना बचता। बुड्ढा बुड्ढी का ठोड़ कोनी असल में तो। ठीक है, उसकी घणी मेर ले सै। हाँ, मेर भी ले सै। अरे इनका मुंह में जबान कोनी है, म्हार म्हार तक कह जाणा, उन तो किमे कहंदे कोनी। क्यों, यो के मतलब होया? बेटे और बहू बराबर होणी चाहिए, न्यू थोड़ी है तू बात करे जावे। बस माँ, मैं तो बाट देखूं, कोड बे इनका कुणबा कट्ठा होवे और कोड बाड़े देखां। ठीक सै, तेरे के क्या की कमी सै बावली, हैं? ठीक सै। तनख्वाह न्यू की न्यू बचेगी, तेरा खर्चा के सै न्यारा है? ले चा की घूंट बना दी तने। रहण दे, चा ना तो, हाँ तो जाण दे, पसी तो मेरा तो न्यू तावळ लाग रही, यो फैसला हो जाए एक पासा, तेरे कानी में तो न्याल हो जाए। तू सुखी सै, तो मैं तो आपे ही सुखी सूं बेटी। फैसला तो माँ मेरे हक में करेगा, बस। हाँ, और पूरी जिद्दी पड़ी रही है, मैं तेरे सेती खड़ी सूं। बस तो। हाँ, घणी स्याणी सै बुड्ढी, डिब्बी समूह वाली। आगे के? हाँ, बस देख। ठीक सै, अच्छा, आ जा तो। स्याणा, जिस बात का डर था ना, वो ए हो के रहा। मन्ने लगा था, हाँ, कि यो घर डगमगावैगा। अर आज वो ए करके दिखा दिया इन बालकां ने। यो तो दिखणे लाग रह्या सै। अर मेरी बात सुणो जी, तम म्हारे सो, अर यो सारा कुणबा कट्ठा सै। जमीन पर तो किसान कार्ड बणवा राख्या सै, खाते में 1 लाख रुपये पड़े सै, वो इनके आधे आधे कर द्यांगे। अर इनके सिर कोनी 1 रुपया कर्जा भी। अर 2 साल हो गए, मैं तो लेणा देणा छोड़ राख्या सै, यो ए करे सै लेणा देणा, खेती का भी और भी बाहर भीतर का सारा यो जाणै है। अच्छा, मैं जाणू बाबू, जो फसल गेर के आऊं, उसके रुपये तो तू ही ल्यावै है। अरे बेटा, मेरी बात सुण, रुपये ल्याऊं सूं ना, वो तमने ल्या के दूं सूं, मन्ने के मेरी न्यारी अलमारी धर राखी सै। बाबू, फिर म्हारी खेती की कमाई कड़ै है? आप धर रहे हो के धोरै? खेती की कमाई तो घर खर्चा में चालै सै, फिर इस वाली तनख्वाह कड़ै है, फिर वा बता दे। अच्छा, मेरी तनख्वाह बैंक में जमा कर रहा हूँ, कदे 2000 गेर दे, कदे 4000 गेर दे, कदे गूगल पे कर दे, कदे फोन पे कर दे, थारा समझ में कोनी आ रहा। घर खर्चा तो मेरी तनख्वाह चालै है। हाँ, बाबू कह सै घर खर्चा चालै है इस खेती वाला काम तै, अर तू आप न्यू कह सै मेरी तनख्वाह तै, फिर थारा कोनी बेरा लाग्या भाई। अच्छा, कदे खाद लेणी है, आज स्प्रे लेणी है, आज बिंदोले लेणे सै। तो फिर नू बता दो ना, कमाई जा कड़ै है? मैं कहीं तो पूछो। किन्ने पूछो? ये दाबी बैठी सै। हम के दाबी बैठे सां, म्हारी पिलसण मिले सै, वा खर्च हो जा सै, म्हारी तो वा भी कोनी बचदी। क्या मैं खर्च कर दी बाबू? यो नौकरी लाग गई, यो करे सै सारा खर्चा तो। अच्छा, म्हारी दवाई कोनी आंदी, तमाखू कोनी आंदा, हैं? और खर्चे कोनी के? हमने तो फंड मारे सै, कदे दवाई खातर, कदे क्या खातर है। बेटा, तम एक बात बताओ, न्यारे होण लाग रहे हो, तमाशा बणाओ हो? न्यारे न्यारे के जी, ये तो घर का जुलूस काढण लाग रहे सै। कदे सोची भी ना थी, अर बड़ी राजी होई थी, दो बेटे सै, दो बहू आंगी, अर दगड़ दगड़ कमाऊंगी, दो चार प्लाट और खरीदांगे, न्यारी न्यारी छाया बणावांगे। पर ना, इन्हें तो हिसाब चाहिए हर चीज का। क्यों माँ, काम कोनी करया जो हिसाब भी ना लेवां? अच्छा, काम में कौन सी गोली फोड़ दी तने, को मन्ने भी बताइए। क्यों, कदे खेत में जाके देख्या था? कदे आई आली। कदे गन्ना चून बे के देख्या था? रहण दे। लाग रही। कदे एक आधा दिन पो दिया तने चून बेवड़ा दी। हाँ, तो तू भी एक आधा दिन खेत में गई होगी। ठीक सै, मेरे तै सिखाण की जरूरत ना है। तन्ने मेरे तै सिखाण की जरूरत ना है। छोड़ दे, तन्ने बातें कोनी करनी। बाबू, मेरी बात सुन ले। हाँ, बोल बेटा। फैसला करोगे कि नहीं, अपना तमाशा देखोगे बैठे? अरे हम तो थारी सुणन लाग रहे हैं, तामी रे फैसला करना है। तो म्हारी सुन लो, तो हमने सोच ली सै, और मेरी ये बात मानी जाएगी बस। अच्छा, तेरे लिए बता दे भाई। यो घर मैं लूंगी, जोन सा यो बन रहा अपना, और वो जोन सा रोड का प्लाट सै ना, जिसमें ईंट भाटे पड़े हैं, वो भी हम लेवांगे। ये ले लेंगे गोबर पाथण वाला। ठीक हो बेटी। क्यों, तू कौन है बांटण आली? यो घर मैं पाछे बण्या, इस घर में ना ईंट भाटे मन्ने ढो राखे हैं, मेरी मेहनत तै बन रहा है, तेरी मेहनत तै कोनी बन रहा, तो बंटवारा मैं करूंगी, मेरे हिसाब तै होगा। शाबाश बेटियो, मन्ने तो बड़ा घमंड सै, अक मेरे बहू कोनी, वकील आ रही सै। शर्म आवै सै मन्ने तो बहू कहंदियां ने भी। हे, एक म्हारा भी टाइम था, मेरे सुसरे के सिर्फ दो कोठड़े थे, अर हम तीन तीन चार चार दौर जिठाणी घर में होया करती। अर बंटवारा म्हारी हिम्मत नहीं होया करती, अक हम आप तै लासी भी घाल के खा ल्यां। अर तम तो बड़े बड़े फैसले करो सो। तो फैसले करां नहीं के माँ, कमावां सां। हाँ बेटी, हमें बैठ के खाया करदे। हाँ। चार चार गेड़े काट्या करदे खेत के, 10-10 डांगर राख्या करदी म्हारी सासू, अर कामड़े मार्या करदी। वो थारला टेम गया, इबाला टेम में संभाल ल्यो। तो जी, पहला बताऊं, ये हेली अपनी रहोगी, नोरा ले लेंगे ये। दाम रहेगी, क्यों? क्यों का क्या मतलब सै, मैं लूंगी। अच्छा, तम के तेरा बाप कद ले आए थे, जो खून पसीना हमने बहा के, और ये फिर बनाई थी, बापू, हैं? जबान संभाल के बात कर ले, बाप का क्या मतलब है? जबान संभाल के, आपकी माँ की सीख मारी सै, हैं? न्यू कोनी बेरा, अगाड़े बड्डे स्याणे बैठे सैं। तो बड्डे स्याणे बैठे हो ना चौधरी साहब, तो हक का फैसला कर लियो। तो तू तामी के फैसला करण लाग रही सो, तेरी बेटी कानी बोलण लाग रही, न्यू कोनी, अब बेटी न्यू नहीं बोल्या कर, ये आपे फैसला कर देंगी, ये चौधरण बन गई, ये बहू ये फैसला कर लेंगी, हमने क्या जरूरत है? मैं तो बोली ए कोनी सूं, चुपचाप खड़ी हूँ, सुणन लाग रही हूँ थारी। डट जाए। तेरा कोई मतलब कोनी म्हारे घर में फैसले करण का। आगी समझ में? आगी आड़े। पहली बात तो तू बेटी के टंडीरा ठा के आई है क्यों सै? म्हारा बड़ा ए कुणबा सै। के बात है? बेटी दी जितना दिखी, माँ भी आओगी, भाई भी आओगा। तो ताड़े रह जा ना। क्यों रह जा? मेरे घर सै। तेरे घर हो ना, तो बेटी के फैसले करण कोई माँ कोनी आंदी, देखी हमने। ए माँ। मैं सुणूं सूं कितना का फैसला करो तामी। हाँ। ए माँ, डट जा, बंद हो जा। बाबू, बस न्यू बता दे, वो रपिये गए कड़े सैं? रपिये? हाँ। मन्ने के बेरा कड़े, इस घर में लागे सैं और कड़े जा थे, मैं खा गया क्यों ना? जीम के सारे ना जब तो। मन्ना, हाँ, जीम के। 8 साल हो गए खेती करते आनी, 8 साल का हिसाब दे दो मन्ने। अच्छा, बेटा, मेरी सुण, मन्ने 60 साल हो गए, मन्ने दे दे नहीं हिसाब तू, हैं? मांगण लग गया हिसाब यो। सही मांगण लाग रहा है, मन्ने भी 5 साल हो गए, दिखा दे दो ना मेरी 5 साल की मजदूरी। अरे मैं तो नौकरी लगा था, मेरी सारी तनख्वाह कट जाणा नहीं, उसका देते फिर हिसाब है। ये तो म्हारे सासू सुसरे होने चाहिए थे। ये क्या खातर बुला रखे हैं रे? आज वो होने थे। ये भी अपना हिस्सा लेने खातर आए होंगे। ए बेटा, एक बात बताओ, इसमें कोई ऐब था के? कित गई थारी कमाई? यार, 5 साल का कहाँ गए, दिन में हो गया था, मैंने बता दे रे पे। हम तो न्यू सोची थी, अक आराम तै रिश्तेदार बुलाए सैं, फैसला हो जाएगा। ये तो न्यारी बात नै लेके बैठे सैं। मन्ने बेरा है यो बंटवारा कद होगा, और यो बंटवारा होगा जिस दिन मेरा बापू आओगा, और इतने है इस बंटवारा ऊपर किमे बात नहीं करनी। तेरा बापू के हमने सुई की आणी में तै काटेगा? और रही रुपया की बात, मन्ने बेरा सै वो कड़े गए। बेरा सै तो बता दे ना, इतनी देर तै न्यू ही भौंकण लाग रहे हाँ के। मेरे रुपये गए बुआ के। म्हारे ताईं कद दे दिए बेटा? और घर ने बुला के चंद्रपाल जी न्यू बेइज्जती करवाया करेंगे। बुलाए तो न्यू कोन थे जी, बुलाए तो सुलझाड़े खातर थे, फिर इनकी तो शर्म उतर रही सै। मैं तो मेरी भाण के जाए भी कितने दिन हो गए, अब तक रुपये क्यां नै दूं था? स्याणी, सुण ले इनकी बात। इनकी गलती कोनी, बुआ भी तो दोष है ना, इन्हां नू कोनी बेरा। अर तम नाराज ना हो। इनकी तो होणी नाचै सै, अर ये न्यारे न्यारे होके बिरान हो जाएंगे। स्याणी, तू के कहण लाग रही सै? दूसरी बुआ, कद अठन्नी दे दी उस ताईं, अर क्यों इल्जाम लेण लाग रही है अपणे सिर पे बिना काम? जद पीसे दिए नहीं, फिर लेगी किस पै? अर म्हारे पै कोनी पीला पीसा, जो ढूंढ पड़्या, अर कर लियो अपणा बंटवारा, कोनी देणा हमने। हाँ, कर लेंगे। चले माँ। नहीं है। तू बच्चा सै, बैठ जा है। इब अणकी मानना है के? अणके हिसाब से चलेंगे। तो कर दिया रे। यो तो बहू का गेली हो रहा सै, जित्ते तो ना बंटवारा, बड्डे स्याणे पहली है ना, कान कीड़ी खुड़का कोनी होया करता, और दो भाई होंदे तो न्यारे भी हो जांदे। फिर इब तो बहू बंटवारा करण लागी, जिब न्यूए रोले होंगे। जिस घर में आऊं, डट जा एक बार। जिस घर में लुगाइयां की चालेगी ना, बात या है। न्यूए होंगे। अच्छा लगा वो कर दे। ये पड़ी रहेंगी, करी जाएंगी। भाई, करण खातर तो अच्छा ही आया था, लेकिन ये बुरी पड़ गई ना ऊपर। वो बहू है कोन डट की दे रही। कोई बात। फैसला कराए था। ओ अरे, फूफा, वो सिलेंडर आ रहा सै, वो सिलेंडर तो लिया। ए माँ, हूँ आग लाग रही सै। हमारी सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। स्टोरी तुमने देख ली होगी भाई। इस स्टोरी के माध्यम तै हमने या समझाण की कोशिश करी है, सीख लियो भी, क्योंकि देखो जमाना तो था म्हारा आला ए, और म्हारे तै पहले और था, वो भी और बढ़िया था बुढ़िया का। घेसड़े मारया करदे और कान पर जू भी नहीं चालण दिया करदे, गदड़ गदड़ कमाया करदे और किसी चीज का कोई ऐब नहीं करया करदा। बड़े छोटे की दाब बिना घर बर्बाद सै। और रही बात आज का जमाना, भाई नरी लुगाइयां की चालण लागी, अर सत्यानाश होण लग गया। बड़े बुजुर्गां की जिस घर में चालै है ना, उस घर के तो रूल नियम न्यारे सै भाई। म्हारा कहण का मतलब यो सै भाई, घर में बड्डे स्याणे बैठे हैं तो भाई चौधर उनका हाथ में द्यो, ना कि लुगाइयां का हाथ में। अगर लुगाई चौधर करेंगी तो घर का बेड़ा गर्क सै। थोड़ी सी कहण में घणी सारी समझ जाइयो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।